ईमानी मुजमल और ईमानी मुफस्सल। ईमानी मुजमल एक मुख्तसर कलमा है जो ईमान के बुनियादी अकायद को जामी अंदाज में बयान करता है। ईमानी मुफस्सल में इस्लामी अकायद को तफसील से बयान किया जाता है। पढ़ने से क्या होता है? ईमानी मुजमल और ईमानी मुफस्सल पढ़ने से हमारा अकीदा मजबूत होता है, हमें अपने दीन के बुनियादी उसूलों का इल्म होता है और हम अल्लाह के कुर्ब के मुस्तहक बनते हैं। क्यों पढ़ें? 1. इस्लामी अकायद को जानने और इन पर ईमान मजबूत करने के लिए। 2. अल्लाह और उसके दीन पर मुकम्मल यकीन रखने के लिए। 3. दुनिया व आखिरत में कामयाबी हासिल करने के लिए। 4. ईमान को दरस्त और कामिल करने के लिए। कब पढ़ें? नमाज के बाद, बच्चों को इस्लामी तालीम देते वक्त, दीनी महफिल में, आमतौर पर रोजाना किसी भी वक्त पढ़ा जा सकता है। फायदे। 1. अकीदा मजबूत होता है। 2. इस्लामी मालूमात में इजाफा होता है। 3. दीन के बारे में समझ बीदार होती है। 4. अल्लाह के करीब होने का जरिया बनता है। 5. दुनिया और आखिरत में कामयाबी हासिल होती है। नुकसानात। अगर सही तरीके से न समझा जाए तो अकीदे में कमजोरी आ सकती है। सिर्फ ज़बानी पढ़ने और अमल न करने से कोई फायदा नहीं होता। अकायद में शक व शबहात की गुंजाइश पैदा हो सकती है अगर दरस्त रहनुमाई ना हो। के साथ पढ़ें। 2. मतलब और मफहूम को समझकर पढ़ें। 3. दिल में ईमान को रासिख करने के जज्बे से पढ़ें। 4. बच्चों को भी याद कराएं और उसका मतलब समझाएं। ये दोनों कलमात मुसलमान के लिए बहुत अहम हैं, इसलिए हमें उन्हें याद करना, समझना और उन पर मुकम्मल यकीन रखना चाहिए। तो अब हम उसे पढ़ेंगे और सीखेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ईमान मुजमल। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामि। ईमान मुफस्सल। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरि व शर्रि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ईमान मुजमल। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामि। ईमान मुफस्सल। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरि व शर्रि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत।
بسم الله الرحمن الرحيم إيمان مجمل آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه إيمان مفصل آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خير وشر من الله تعالى والبعث بعد الموت آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت بسم الله الرحمن الرحيم إيمان مجمل آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه إيمان مفصل آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خير وشر من الله تعالى والبعث بعد الموت آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت بسم الله الرحمن الرحيم إيمان مجمل آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه إيمان مفصل آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خير وشر من الله تعالى والبعث بعد الموت آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت بسم الله الرحمن الرحيم إيمان مجمل آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه آمنت بالله
كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه. آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه. ईमान मुफस्सल। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरि व शर्रि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ईमान मुजमल। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। ईमान मुफस्सल। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरि व शर्रि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ईमान मुजमल। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। ईमान मुफस्सल। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरि व शर्रि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ईमान मुजमल। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। ईमान मुफस्सल।
आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल्यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल्यौमिल आखिर वल क़द्रि खैरि व शर्रि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल्यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ईमान मुजमल। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। ईमान मुफस्सल। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल्यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल्यौमिल आखिर वल क़द्रि खैरि व शर्रि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल्यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ईमान मुजमल। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। ईमान मुफस्सल। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल्यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल्यौमिल आखिर वल क़द्रि खैरि व शर्रि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल्यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ईमान मुजमल। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। आमन्तु बिल्लाहि कमा हुवा बिअस्माइहि व सिफातिहि व क़बिलतु जमीअ अहकामिहि। ईमान मुफस्सल। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल्यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिनल्लाहि तआला वल बअति बअदल मौत। आमन्तु बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि
ورسله واليوم الآخر والقدر خير وشر من الله تعالى والبعث بعد الموت. آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت. بسم الله الرحمن الرحيم. إيمان مجمل. آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه. آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه. آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه. إيمان مفصل. آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت. آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خير وشر من الله تعالى والبعث بعد الموت. آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت. بسم الله الرحمن الرحيم. إيمان مجمل. آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه. آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه. آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه. إيمان مفصل. آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت. آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خير وشر من الله تعالى والبعث بعد الموت. آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت.